अच्छा सर, हाँ अचूं थी अवां चयो पे राणा सनावला साहब जा राब्ता, त रात भी हिकिड़े टीवी चैनल ते हिकिड़े पासे शर्जील साहब बैठो, ॿिए पासे राणा सनावला, तो उते भी राणा सनावला साहब जी वर्डिंग ये आई थी, ये जो आप खुद को नेशनलिस्ट कहते हैं, ये नाम निहाद है, मतलब उन्होंने नाम निहाद इंतशारी टोलो चवंदड़ अज नेठ मजबूर थिया आहिनि, जो उन्हनि जीअं मां पाण ॿुधायो त अयाज़ लतीफ़ अलीअ साहब सां राब्तो कयो, ज़ैन शाह साहब सां राब्तो कयो आहे, उन्हनि अयाज़ हिन पंहिंजे राशिद महमूद सूमरो साहब सां राब्तो कयो आहे। सो हाणे इन्हनि राब्तनि जो नतीजो छा था ॾिसो अवां? अयाज़ लतीफ़ अलीअ साहब जो त बयानु आयो, उन त वाज़े कयो आहे त भई रिथा अवां जेसिताईं रद्द नथा कयो त ॻाल्हियुनि जो को फ़ाइदो ई कोन्हे, रिथा रद्द कयो किसो ई ख़तमु आहे। सिंध जी त हिकिड़ी डिमांड आहे त बाबा इन वज़ीर आज़म अची ऐलान करे त असां इन मनसूबे तां हथ खणूं था, बाक़ी ॻाल्हियूं त थींदियूं ई कोन, या ॻाल्हियूं थियण जो को फ़ाइदो बि कोन्हे। ॾिसो, हिकिड़ो इहो सुठो अमल आहे, पंहिंजो जेकॾहिं अहसासु थिए थो सियासी अरब मुस्लिम लीग जूं हिकिड़ी सियासी कुवत आहे, उन्हनि जे मथां कुझु ॿियूं जेके आहिनि प्रेशर ज़रूरु आहिनि कंहिं हाल जे मामले ते उन्हनि जी अदावत लाइ, पर उन्हनि इहो रियलाइज़ कयो आहे त बाबा ईअं असां यूनिलेटरली मामला नथा हलाए सघूं, उनजे करे उन्हनि राब्ता बि कया आहिनि। हाणे उन में जेका ॻाल्हि अवां ॿुधायो पिया शर्जील मेमन साहब सां जेका राति हुनजी गुफ़्तगू थी पई पंहिंजो टीवी चैनल ते, उन में ॾिसो त हुननि जो जेको मौक़ुफ़ आहे उन में डिफेंस हुन वटि कोन्हे। पहिरियों चवनि पिया त बाबा फ्लड वाटर कैनाल आहे, असां 6 महीना हलाईंदासीं, उन मां 3 महीना जेको आहे बोट जो पाणी हूंदो, 3 महीना पंजाब पाणी ॾींदो। हाणे चवनि था त ड्रिप इरिगेशन हूंदो ऐं उन मां असां पंजाब जो ॿियो पाणी बचे। सो हाणे 6 महीननि खां उहो साल जो कैनाल हुनखे तस्लीम कनि था पिया त हीउ सॼो साल हलंदो। सो ब्रीफ जेका आहे उन्हनि जी जेका पंहिंजो ॾियनि था पिया उहो डिटेल, उन में पाण बि कंफ्यूज़ आहिनि, राणा सनावला साहब बि कंफ्यूज़ आहिनि। उन्हनि बि राति जो एतिराफ़ कयो त CCI मां बि मंज़ूर थियल कोन्हे, टेक्निक मां मंज़ूर थियल बि कैनाल कोन्हे, कैनाल ते कमु बि कोन थो पियो हले। ऐं सदर रज़दारी साहब वारी जेका मीटिंग हुई जंहिंजो हवालो ॾिनो पियो वञे, उहो जस्ट मुशावरत जी मीटिंग हुई। उन मीटिंग में बक़ौल राणा सनावला त का मंज़ूरी वग़ैरह कोन ॾिनी वई आहे। सो असल में जेका शइ आहे उहा हिननि खे जेकॾहिं हू चवनि था त कमु न पियो हले, कंहिं बि फोरम तां मंज़ूर थियल न आहे कैनाल, हक़ीक़त इहा आहे त कमु शुरू थी वियो, हाणे रुकियो ज़रूरु आहे, पर इहो बज़ाते ख़ुदि हिकिड़ो सुवालु आहे त बिना कंहिं फोरम जे टेक्निक जी मंज़ूरीअ खां सवाइ हेॾो जेको खरबे रुपयनि जो मनसूबो आहे उहो शुरू कीअं थो थी सघे, उन ते कमु शुरू कीअं थियो, उते अलॉटमेंट्स कीअं थियूं? सो इहो समूरा वॾा सुवाल आहिनि। हाणे जॾहिं मामिलो ही ॻाल्हियुनि में वेंदा त ॻाल्हि टुटंदी वञी उते जिते सिंध जा एक्सपर्ट जेका ॻाल्हि कनि था पिया, सिंध जी सियासी कुवतूं ॻाल्हि कनि थियूं पियूं, उहा हिननि खे तस्लीम करणी पवंदी। ऐं बिल्कुलु ठीकु चयो अयाज़ लतीफ़ अली जी, इहा साॻी ॻाल्हि शर्जील इनाम मेमन साहब बि कल्ह उन्हनि खे चई पिया त बाबा वज़ीर आज़म ऐलान करे वापसि वठे कैनालनि जो मनसूबो, असां ॻाल्हियुनि लाइ तयारु आहियूं। सो इहो जेको आहे हाणे हिन खां पीपुल्स पार्टी न को हिन पोज़ीशन में आहे त पोइ हिते हटे, न को कॉन्फ्रेंस दूरी हुन पोज़ीशन में आहिनि त हिन खां को विचो को रस्तो क़बूल कनि, न को असांजा जेके वकील वेठा आहिनि पंहिंजो बबरलो हिते, न को उहे हिन पोज़ीशन में आहिनि त को विचोरो को रस्तो कढणु इजाज़त ॾियनि सियासी कुवतुनि खे। सो हाणे ज़ाहिर मामिलो जेको आहे उहो एॾो ख़राबु कयो वियो आहे जो हाणे माण्हू जेके आहिनि उन कैनाल जे मनसूबे जे ख़ात्मे खां सवाइ ॻाल्हि ई न पिया वञनि। हुकूमत पाण ख़राबु कयो आहे हिन मामले